कोरोना वैक्सीनेशन ल लेके सीएम के फैसला के बाद अब फ्रंटलाइनर मन के वैक्सीनेशन होइस शुरू। अब पत्रकार, वकील अउ ओमन के परिवार वाले मन ल कोरोना फ्रंटलाइनर के समान कोरोना वैक्सीनेशन म दे जात हे प्राथमिकता। प्रदेश म अब दारू पहुंचही घर तक। आर्डर मिले के 3 घंटा के भीतर कर दिए जाही दारू के डिलीवरी। बिहनिया 8 बजे ले रात 8 बजे तक करे जा सकही दारू के आर्डर। कोरोना ल हराए अउ वैक्सीनेशन कराए बर लोगन के दिखत हे भारी उत्साह। कोरोना वैक्सीनेशन बर बिहनिया 5 बजे ले लोगन लगावत हे लाइन। कोरोना संक्रमण ल लेके रविवार के आइस राहत भरे आंकड़ा। प्रदेश भर म 12,000 ले ज्यादा लोगन होइन स्वस्थ, 9,120 मिलिन नवा संक्रमित। बिलासपुर के बाद अब रायपुर म कफ सिरप पिए ले तीन लोगन के गइस जान। होम्योपैथिक कफ सिरप पिए के बाद बिगड़े लगिस तबीयत। अंबेडकर अस्पताल म होइस मौत। कोरोना काल म लॉकडाउन के बीच रेती के होवत हे अवैध परिवहन। देवकर पुलिस अवैध परिवहन करत तीन ट्रैक्टर ऊपर कार्रवाई करत हुए ट्रैक्टर मन ल करिस जब्त। प्रदेश म दारू के होम डिलीवरी ऊपर पूर्व मंत्री अजय चंद्राकर फेर कसे हे तंज। ट्वीट म कहिस, का पंजीयन करा के मुफ्त म दारू देहे के सरकार करत हे तियारी? राजधानी के माना बाल संप्रेक्षण गृह म एके संग 45 अपचारी बालक मन मिलिस कोरोना संक्रमित। पांच कर्मचारी मन म घलो पाए गइस संक्रमण। बलौदाबाजार म सब्जी मंडी खुले के बाद देखे गइस भारी लापरवाही। सोशल डिस्टेंसिंग के नइ होत दिखिस पालन। कोरोना संक्रमण फैले के बाढ़िस संभावना। रायपुर जिला के इंग्लिश मीडियम स्कूल मन म 15 मई ले शुरू होही भर्ती प्रक्रिया। ऑनलाइन देहे जा सकही अर्जी। पाछू बछर भर्ती प्रक्रिया म होए रहिस देरी। प्रदेश के दारू प्रेमी मन टोरिस जम्मो रिकॉर्ड। ऑनलाइन डिलीवरी बर अतेक करिस ऑर्डर के कंपनी के पोर्टल सर्वर 2 घंटा म होइस फेल। 5.5 साल बाद बहुचर्चित अभिषेक मिश्रा हत्याकांड म दुर्ग अदालत करिस सजा के ऐलान। विकास जैन अउ अजीत सिंह ल होइस आजीवन कारावास। किमसी जैन होइस दोष मुक्त। 300 ऑक्सीजन कंसंट्रेटर लेके वायु सेना के विमान रायपुर हवाई अड्डा म करिस लैंडिंग। प्रदेश बर ऑक्सीजन के करिस डिलीवरी। कोरोना काल म बिहाव ल लेके रायपुर कलेक्टर करिस नवा आदेश जारी। बिहाव म शामिल होवइया लोगन के देहे ल परही नाम। 2 दिन पहिली विभाग करही कोविड जांच। कोरबा के कुदमुरा वन परिक्षेत्र के गांव गीत कुंवारी म महुआ बीने गए सियान महिला के हाथी ह पटक पटक के लिहिस जान। बेमेतरा जिला के तीन होनहार मन करिस एमबीबीएस के परीक्षा पास। डॉक्टर बन के जिला के नाम रोशन करइया नवीन डॉक्टर मन गरीब अउ असहाय मन के निस्वार्थ सेवा करना ल बताइन पहिली लक्ष्य। कांकेर म दू नक्सली दंपत्ति मन करिन आत्मसमर्पण। दुनों नक्सली मन कांकेर के किसकोड़ो एरिया म रहिन एक्टिव। एक के नाव जय सिंह कोमरा उर्फ दरबारी उरख, 5 लाख के इनाम रहिस घोषित। दूसर महिला नक्सली ऊपर घलो 2 लाख के इनाम रहिस घोषित। एसपी कार्यालय म समर्पण करे नक्सली मन ल 10-10 हजार के दिए गइस सहायता राशि। छत्तीसगढ़ शासन के माननीय मुख्यमंत्री महोदय के रीति के तहत प्रशासनिक अमले के वरिष्ठ अधिकारीगण, हमारे पुलिस मुखिया डीजीपी अवस्थी सर के निर्देशन और हमारे आईजी सुंदरराज साहब, डीआईजी खन्ना साहब के निर्देशन में जो लगातार नक्सल उन्मूलन का कार्य चल रहा है, उसमें पुनर्वास के तहत इसमें आत्मसमर्पित नक्सलियों के लिए भी जशपुर के पत्थलगांव इलाका के पंडरीपानी गांव म 12 बछर के मासूम लगाइस फांसी के फंदा। गांव के खाली पड़े घर म मासूम के फंदा म झूलत मिलिस लाश। कोरोना ला लेके प्रदेश बर राहत भरे खबर। प्रदेश म पॉजिटिविटी दर 19 प्रतिशत तक पहुंचिस। पाछू 6 दिन ले लगातार कोरोना मरीज के संख्या म आवत जात हे गिरावट। कोरोना काल म बलरामपुर म देखे ल मिलिस अनूठा बिहाव। सबाग गांव के रहवइया युवक मुकेश यादव ह बिना बैंड बाजा अउ बराती के अकेल्ला दुपहिया वाहन म जाके बिहा लाइस अपन जीवन संगिनी। युवक मुकेश यादव के जशपुर जिला के चरभैया गांव म तय होय रहिस बिहाव। रायपुर जिला के तिल्दा नेवरा ब्लॉक के खरोरा क्षेत्र म ए दिन अवैध महुआ शराब के धड़ल्ले ले होवत हे बिक्री। केसला म चेकिंग पॉइंट बना के खरोरा पुलिस शराब कोचिया मन ऊपर लगातार करत हे कार्रवाई। हाल ही म पांच अलग-अलग मामला म महुआ शराब तस्करी करत 10 लोगन ल खरोरा पुलिस द्वारा करे गइस गिरफ्तार। त उहें तिल्दा नेवरा शहर सहित क्षेत्र के ग्रामीण इलाका मन म घलो उड़ीसा, महाराष्ट्र अउ मध्य प्रदेश सहित दूसर जिला अउ राज्य के शराब के जमके होवत हे तस्करी। पूरा प्रदेश के संग राजनांदगांव म घलो 18 बछर ले ज्यादा के लोगन मन वैक्सीनेशन बर दिखत हे उत्साहित। वैक्सीनेशन बर बढ़ चढ़ के आवत हे आघू। नियमानुसार एपीएल, बीपीएल, अंत्योदय कार्डधारी मन के संग पत्रकार मन लगवाइन वैक्सीन। राजनांदगांव जिला पंचायत के सहकारिता विभाग के सभापति विप्लव साहू लोगन मन ले अफवाह ले बचे अउ टीकाकरण करवाए बर करे हवय अपील। अपन अपील म टीकाकरण करवाए के बताइस फायदा। कोरबा म अपहरण करके एक युवक ले मारपीट करइया दू युवक मन ल कोरबा कोतवाली पुलिस ह गिरफ्तार करे म पाइस सफलता। आरोपी मन 2.5 महीना पहिली युवक ले मारपीट अउ अपहरण के घटना ल दिए रहिन अंजाम, जेकर बाद पुलिस ल चकमा देके फरारी काटत रहिस। पुलिस ल चकमा देके भगइया दूनों आरोपी ल मुखबिर के सूचना म घेराबंदी करके आरोपी मन ल पुलिस द्वारा धर दबोचे गइस। कोरोना महामारी बर विश्व शांति रक्षा हेतु धर्म रक्षक पंडित परमानंद शास्त्री अउ ओकर 251 मित्र जजमान मन के द्वारा अपन अपन क्षेत्र म शिव मंदिर अउ अपन घर म विश्व शांति अउ 11 लाख महामृत्युंजय जाप करे जाथे। 10 मई के होवइया ये महामृत्युंजय जाप संसार के सुरक्षा बर करे जावत हे। आचार्य परमानंद शास्त्री अउ धर्म रक्षा प्रेमी मंच के द्वारा शिव भगवान के महामृत्युंजय जाप के शुरुआत करे जाही। एकर अलावा जय मां विश्व शांति के आचार्य गण मन के द्वारा देश के अन्य स्थान म घलो पाठ करे जाही। कोरोना काल म सेवा म जुटे कुछ कर्मचारी मन द्वारा मानवता ल शर्मसार करे के घटना आए हे आघू। राजनांदगांव पेंड्री के कोविड अस्पताल म महिला के मौत होए के बाद महिला के संग म रखे सामान होगे गायब। एकर बाद शमशान म मृतिका के शरीर के गहना के बदला मांगे गइस 5000 रुपया। प्राथमिक स्वास्थ्य केंद्र सीपत म 18 प्लस वैक्सीनेशन के शुरुआत होए के बाद अब वैक्सीन के होए लगे हे किल्लत। वैक्सीन के कमी के चलत टीकाकरण केंद्र म पहुंचे सैकड़ों लोगन मन ला बेरंग लहुटना परत हे वापस। भाजयुमो जिला के उपाध्यक्ष दीपक शर्मा ह भूपेश सरकार के विफलता ल लेके साधिस निशाना, कहिस वैक्सीन अउ कोरोना इलाज पहुंचाए ल छोड़ के शराब पहुंचावत हे भूपेश सरकार। प्रदेश के भूपेश सरकार प्रत्येक नीति अउ सब्बो क्षेत्र म हावय विफल। घोषणा पत्र के सब्बो दावा होवत हे खोखला। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।